अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। बोल बम चलो बम, बोल बम चलो बम, बोल बम। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। जब से हम देवघर गइलिए सैया हाला भइलबा सहरिया में, सुना हाला भइलबा खगरिया में, हाँ हाँ हाला भइलबा नगरिया में। जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में, जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में। जब से हम देवघर गइलिए सैया हाला भइलबा सहरिया में, सुना हाला भइलबा खगरिया में, हाँ हाँ हाला भइलबा सहरिया में। जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में, जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में, 3 बजे भोरहरिया में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। देवघर जाए खातिर जलवा उठैली मुंगेरा घाटा नगरिया में, हाँ हाँ सुल्तानगंज सहरिया में, हाँ हाँ मुंगेरा घाटा नगरिया में। जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में, जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में। जब से हम देवघर गइलिए सैया हाला भइलबा सहरिया में, सुना हाला भइलबा खगरिया में, हाँ हाँ हाला भइलबा खगरिया में। जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में, जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में, 3 बजे भोरहरिया में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बाबा मोटेश्वर का नाम गुंजेला पटना जिला खगरिया में, हाँ हाँ केबरा धापा नगरिया में, सुना केबरा धापा नगरिया में। राइटर सुमना जलवा चढ़ाइल 3 बजे भोरहरिया में, गायक सुनील जलवा चढ़ाइल 4 बजे भोरहरिया में। जब से हम देवघर गइलिए सैया हाला भइलबा सहरिया में, सुना हाला भइलबा खगरिया में, हाँ हाँ हाला भइलबा नगरिया में। जलवा डारले बानी सैया 3 बजे भोरहरिया में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।